This program is sponsored by Lion, businessman, producer, Shri Muralidhar Tilwani. एकड़ी सदी कंप्यूटराइज्ड ज़मानो दुनिया में अटकल 5 करोड़ सिंधी सॼी दुनिया में पकड़ियल सिंधियुनि खे वेझो आणण लाइ पहिरियों कदम सिंधु दर्शन संगम आहे नौजवान तकनीकी माहिरनि जो। सिंधु दर्शन मेलाप आहे क़ाबिल ऐं मक़बूल फनकारनि जो। पंहिंजी ॿोलीअ में ॻाल्हाइण प्रोग्राम करण ॾिसण हिकु अहिड़ी कोशिश साबित थींदी जेका देश परदेश जे सिंधियुनि खे पाण में मिलाए सघे। सिंधु दर्शन ते तव्हां दर्शन करे सघंदा पंहिंजी संस्कृति सभ्यता रीतियुनि ऐं रस्मुनि जो कला ऐं विंदुर जो। अचो त गॾिजी पाण में ॻायूं ऐं वॼायूं पंहिंजी कला साहित्य ऐं ॿोलीअ खे बचायूं। सिंधु दर्शन सिंधु दर्शन ॻायूं वॼायूं ॿोली बचायूं। सिंधी मुंहिंजो मान आहे, सिंधी मुंहिंजी शान आहे। 10 साल हिकु ई संदेश, हिकु ई नज़रियो, हिकु ई सिंधु दर्शन जंहिंजो हिकु ई पैगाम आहे। ॻायूं वॼायूं मिली करे सिंधी ॿोली बचायूं। अगरि चैन सां सुम्हणो आहे त जागी वञो, छो त घटि पई थींदी वञे असांजी सिंधियत। जाग सिंधी जाग नाहे वेल सुम्हण जी नाहे। जाग सिंधी जाग नाहे वेल सुम्हण जी नाहे। नालो नालो खूब कमाए सिंधियत वेठ विसारे। नालो नालो खूब कमाए सिंधियत वेठ
Estate Agency. No tensions? Best dealing and consultancy. Land sale and purchase with best treatments. Raheja Estate Agency. Easy solutions, important deals. Lawyer Shri Muralidhar Tilwani. बल्ब जो तेरा जाए या बिल बढ़ता जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए। सुन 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 अरे प्यारे सुन, इस CFL के बड़े गुण, लाख दुखों की एक दवा है, वीटो आजमाए, काहे घबराए CFL अपनाए। पूरे इंडिया की पसंद वीटो CFL। Grandeur comprises 12 floors of unadulterated opulence, spacious 4 BHK apartments. Grandeur is brought to you by the renowned group of AP Properties. असांजी नज़र आहे तव्हां ते, छो त असांजी नज़र हूंदी आहे हर हिकु ख़बर ते, ऐं तव्हां ॾिसण वारा आहियो ख़बर जी नज़र। यस कृतिका, त हाणे ख़बर जी नज़र में अचो त ॾिसूं राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र ऐं दिल्लीअ जूं ख़बरूं। तवारीख़ जो सुनहरो वर्क हुजे, सिंधियत जी सुहिणी टोपी हुजे, सहयोग धीरज ऐं प्यार सां शानदार खंब जी चाहत हुजे। हा त पोइ छो न हिन चिमकंदड़ सिंधीअ जी टोपीअ में हिक पासे दिल्ली त ॿिए पासे राजस्थान जो अजमेर, दिल्ली त कपिल सिबल, अजमेर त सचिन पायलट। हा, सिंधियुनि जी तवारीख़ जे शानदार टोपीअ में हिक सुहिणे खंब जी शुमारी 17 मार्च 2013 ते NCPSL दिल्ली तरफ़ां गुरु गोबिंद सिंह कॉलेज जे खजा खच भरियल हॉल में पब्लिक जी ताड़ियुनि हेठि धमाकनि ऐं बाजनि सहित सूरत भारत जे इंफॉर्मेशन ऐं टेक्नोलॉजी खाते जे मंत्री श्री कपिल सिबल पोस्टल खाते पारां सिंधियुनि जे इष्ट देव झूलेलाल साईं ते जारी कई डाक टिकट। सिंधी लोग कहीं भी दुनिया में हो, दुनिया को जोड़ते हैं। अहिड़े ई तरीक़े राजस्थान जे अजमेर जे मेंबर ऑफ पार्लियामेंट ऐं मिनिस्टर श्री सचिन पायलट जी, सूर्यवंशी ठाकुर साईं ओमलाल जी, मिस्टर OS वीरावल, जनरल पोस्ट मास्टर जनरल राजस्थान परिमंडल, मिस्टर कमल बखोडिया, मेयर अजमेर, मिस्टर वासुदेव देवनानी, MLA नॉर्थ जोन अजमेर, मिस्टर नवल राय बचानी, मिस्टर हरीश जामनानी, डॉक्टर लाल थदानी ऐं साईं कुमार लाल ठाकुर जी अॻवानी में बि कयो वियो डाक टिकट जो विमोचन। दिल्ली में कपिल सिब्बल साहब इसको कर रहे हैं, यहाँ पर मैं कर रहा हूँ, एक दो शहरों में और हो रहा है, और ये आप लोगों के लिए बड़ी गौरव की बात है कि झूलेलाल जी की डाक टिकट पूरे देश भर में कई जगह पर एक साथ हम लोग यहाँ पर उसका विमोचन और उसको प्रस्तुत कर रहे हैं। दिल्लीअ जे प्रोग्राम में सिंधीअ जे आला अदीबनि पंहिंजा पेपर पढ़िया। श्री हीरो ठाकुर पूज्य झूलेलाल साईं जा पंजकरा उनवान ते पंहिंजो आलमाणो पेपर पढ़ियो। निर्मल गोपलानी ऐं इंदर गुरनानी इनखे क़बूल कयो। पंहिंजे शाइराना अंदाज़ सां निर्मल गोपलाणीअ ॻाल्हाईंदे पंहिंजे संचालन खे विंदुराईंदड़ बणायो ऐं स्वागत करे सन्मान ॾिनो NCPSL मेंबरनि श्री इंदर गुरनानी, हीरो ठाकुर, रवि टेकचंदानी, राजेंद्र मनवानी, अशोक आंशवानी, राजू भरत, श्रीमती रेनू ईदनानी ऐं ॿियनि जो। मुरलीधर जेटले, नंदलाल जोतवानी। ख़ुशी जी ॻाल्हि आहे जॾहिं असीं पाण सभई सिंधी करे सोच वीचार कंदा आहियूं, अॻिते वधण जी कोशिशि कंदा आहियूं। सभिनी महिमाननि ऐं मान वारनि जा लख शुक्राना जिन हिन प्रोग्राम खे सफल बणायो। राजस्थान जे अजमेर जे हिन
प्रोग्राम के सफल बनाने वालन में हुआ नारायण शाहानी, लीमा पनवानी, कामना गोखलानी, नारायण तकियानी, जय किशन परवानी। ख़बर ते नज़र असांजे सिंधियत जे सचे शहदाई श्री सुनील लालवानी फ्रॉम अजमेर। सिंधी संगीत में कार्यक्रम संगीत जी सुरहान। मूमल भी सागते हुई, मूमल भी सागते हुई, कुंझर हजार कुहंदी, मूमल ॾिठ मुहाई, राणल जे लाइ रोवंदी, मूमल ॾिठ मुहाई, राणल जे लाइ रोवंदी। किथे मूमल किथे मेंढर, किथे मूमल किथे मेंढर, ॿई धार धार आहिनि, इहे दिल लॻी जूं ॻाल्हियूं, दिल में हज़ार आहिनि, इहे दिल लॻी जूं ॻाल्हियूं, इहे दिल लॻी जूं ॻाल्हियूं। अहिड़ी मदहोशी, खुमारी, मस्ती ऐं ॼाण ॾींदड़ सुरहान ज्येष्ठ मित्र मंडल ज्येष्ठ भवन जरी पटकर नागपुर। ओ कंहिंखे सूरत कंहिंखे पूर, कंहिंखे ॻोढ़ा इश्क जा, कंहिंखे सूरत कंहिंखे पूर, कंहिंखे ॻोढ़ा इश्क जा, आहे यार सिंधी समाज में पंहिंजी सामाजिक, आध्यात्मिक, बौद्धिक तंदुरुस्ती ऐं सांस्कृतिक प्रोग्राम द्वारा ॼाण ॾेई जगाए रही आहे सिंधियत जी ज्योत। अलख जे बेड़ो तार मुंहिंजो, नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो। सिंधु तुंहिंजो शान, सिंधु तुंहिंजो शान, छा गाए छा गाया, तुंहिंजी पाक पणीअ खे सुरमो करे पाया, नचीली हूं निभाया, निर्मल वॾे नाज़ सां होला। सिंधु मुंहिंजी अमां, सिंधु मुंहिंजी अमां, सूहन तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां ओ सिंधु मुंहिंजी अमां, सिंधु मुंहिंजी अमां, सूहन तुंहिंजी मथां, सिंधु मुंहिंजी अमां, सूहन तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखी। कलम हिकिड़ो हिकु कलम हिकिड़ो कीअं पूरो छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां ओ सिंधु मुंहिंजी ज्येष्ठ मित्र मंडल जा प्रेसिडेंट अर्जुन दास आहूजा, वाइस प्रेसिडेंट सुखदेव बागचंदानी, सेक्रेटरी मनोहर मोटसिंगानी ऐं जॉइंट सेक्रेटरी रमेश सचदेव। हिन प्रोग्राम ते नज़र हुई सिंधु दर्शन जे निष्काम सेवाकर्मी राम मेडवानी ऐं संजय कुकरेजा जी। पर खेनि सुहिणो सहयोग मिलियो शोभा भाग्या जो बि।